अरे, काकर फोन हे यार? हेलो। हाँ भैया। हेलो, कौन? अरे मैं काय गा, गाँव के बोलत हों गा। हाँ। वो 10,000 ना। हाँ। उधारी ले रहे हों। हाँ, हाँ। हाँ, नंदुआ हो गा, मोला काय, मोर लइका के तबीयत खराब हे, 5,000 अउ दे देना भैया। कस बे कमीना, पिछले समय के 10,000 रुपया आज तक के नहीं देस, तो शरम आना चाहिए बे। साले कमीना कुत्ता नहीं तो, हाँ? अउ 5,000 रुपया अउ मांगथस, साले तोर खेत ला रजिस्ट्री करवा दूं बे। ते काय बोल रहे बे? काय वचन बोल रहे ते, पहली बता मोला, मोला बता, हाँ? तोर 10,000 रुपया ला ब्याज सहित दे दूं कहिके, अउ ते मोर 5,000 रुपया मांगथस, अतिक तोर औकात हे रे, साले, हैं? मोर सामने तोर का औकात हे रे? सुन ना भैया। हाँ, बोल, बोल, बोल। का हे ना भैया, थोड़ा सा लेट हो गया भैया, 4-5 साल लेट हो गया। ले ना गा, ले ना भैया, दे दे, हमरा 5,000 अउ दे देना भैया। देख, 5,000 दे बर दूं, अगर नहीं देबे ना, तो साले तोर खेत ला रजिस्ट्री करवा दूं बे। इतना घमंड मत कर भैया, इतना गाली मत दे गा, एक आध दिन तोर घमंड खाली हो जाए। अच्छा चल बे, तोर जैसे 56 देखे रख रे खल्लू, हैं? का मोला आड़ू पाड़ू समझथस बे, हैं? त नहीं दस मोला भैया, त पैसा का? अरे, पैसा मिलही, एक ही शर्त म मिलही। कब का? कब का बोल ना? कब? मूल ब्याज सहित चक्रवृद्धि ब्याज लूहूं बेटा तोर से मैं। तो मैं नहीं लंव भैया चक्रवृद्धि ब्याज भाई, मैं दूसर कना जुगाड़ कर ले। चल भाग जा, अउ 10,000 रुपया कब देबे? देहा भैया, देहा गा। अगर पैसा नहीं मिलही, हाँ। ते सोच ले ना, साले तोर खेत ले रजिस्ट्री करवा दूं बेटा, अतिक दम हे मोर मेर। अरे भाई, रखा था भैया। चल रख, साले कहाँ कहाँ साले आड़ू पाड़ू। काखर जग बड़बड़ात हस, काला पैसा दे ले के बात करत हस? अरे है एक झन है साले भिखारी, का साले 1.5 एकड़ खेत रखे, 10,000 रुपया दे नहीं, पिछले समय दे रहे हों तेला, अउ 5,000 रुपया लइका बर मंगत हे। जन जन ला कर्जा बोड़ी दे दे के रखे हे तो दे दिही, कुछ लिखित रखे हे? अबे सिर्फ आवाजे ही काफी मोर रे। अब मोर बर खर्चा करे ल कथा त 1 रुपया नहीं हे, कर्जा दे बर कैसे हो जाथे पैसा ओकर का? 10-10 हजार तेला बता। अरे घर के बाई ल अइसे बोले जाथे, कतना मोर ऊपर दिमाग हे, अगर तोला सोना चांदी में कोई लाद दूं ना, हैं, ते गांव मन ह जलन मरही। यहाँ देखत हस, ढोल ढोल ला, अपन डौकी ला सोना चांदी गहना लाद दे के सब घरों घर देख मरी मरही। तोर मुँहे बसे। अरे चल चुपचाप बैठ, मैं आत हूँ, चल छोड़। काकर मेर खोजव पैसा, डोकरा ह निमगा चेपेर चेपेर करे लागिस। एतका दिन ले किंदर गेंव, कोनो ह पैसा ला नइ देवत हे। ढोल ढोल बेटा ला भेंटतेंव, मांग लेतेंव 2-4 हजार, लेग जातेंव हॉस्पिटल म। कहाँ जात हस बेटा ढोल ढोल? तोरे नंग जात रहेंव बेटा। मोर कर जात रहे? हाँ। काबर मोर कर जात रहे डोकरी? कुछ काम रहिस तभे तो जात हँव रे। हाँ, तो बता, मोर कर टाइम नहीं, का काम रहिस बोल जल्दी। मोला पैसा देते ते, मोर डोकरा ह बीमार पर गे बेटा। ए बुड्ढी, कैसे बात करथस? अरे अति घमंड हो गे रे बेटा। का घमंड हो गे? ए हमर खेलाए लइका रे, अब चीज हो गे त घमंड करत हस। कोई गरीब के नहीं सुनत हस। अरे बोल ना बुड्ढी, का हो गे, का हो गे? डोकरा बीमार हवय, चेपेर चेपेर करत हे खटिया म, तो कोनो हॉस्पिटल म लेग जा कहत हँव बेटा। वो तो डोकरा हो गे, एक्सपायरी डेट हो गे हे, ओला कहाँ हॉस्पिटल वगैरह म लेगबे? अरे खात खवई बर मंगबे ना, त दे दूं। वो डोकरा कहाँ सेवा जतन करबे, अंधवहा मंदवहा गंजवहा रिहिस हे डोकरा, वो निपटत हे, निपटन दे ना दाई। नहीं बेटा, एकर रहत ले बड़ा शोभा हे गा, एकरे रहत ले हमर मन के व्यवहार मिलथे बेटा। दे देते दादा, दे देते रे। ए बुड्ढी, देख, पैसा दे बर दूहूं। हाँ। पैसा दे बर दूहूं, हाँ। लेकिन डबल ब्याज लगही, बतला देहूं। समझ गेस? लेना हे त ले, अगर कोई पैसा कौड़ी नहीं देबे ना, उधारी दूहूं तेला, ते तोर घर बनात हस नहीं, तेला मैं लीलामी करा दूहूं। ले देख ले हो बेटा, मैं तो देहां पैसा तोला, नहीं तो बेईमानी करन दादा, दे दे, अभी मोला जरूरत हे गा। देबे ना? हाँ, देहां। पक्का देबे ना? देहां गा। देख बुड्ढी, हाँ। ए डोकरी, हाँ। का बोलत हस? सही चीज बोलत हस ना? मैं ईमान के आज सही हँव बेटा, नहीं बोरा तोर पैसा ला। पैसा ल देबे ना? देहां गा। ऐसे करबे, मोर घर जाबे ना, हाँ। मोर यहाँ बाई कर ले, हाँ। ते ले लेबे, अउ दस्तखत कराही ना, त अंगूठा चिपका देबे, हैं? ले ठीक हे। चल, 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 भाग बुड्ढी, मोर कर टाइम नहीं हे। अरे जयराम ढोल ढोल भैया, कहाँ जात जवाई होत हे का? अबे, ढंग से बात कर, काकर से बात करत हस रे? हैं? जयराम बोलथे, नमस्ते सर, नमस्ते सर बोला कर। साले दो कौड़ी का औकात नहीं, जयराम बोलथस बे, हैं? कत्तिक जड़ आदमी से, हैं? गांव के जाने माने मोर देखत 8-10 गांव आदमी मन थर थर कांपथे बेटा। हैं? मोला जयराम बोलथस बे? ले ढोलढोल भैया, गलती हो गे मोर से, जा दादा, जा। साले दू कौड़ी का औकात नहीं हे, जयराम बोलथस ते, शरम आना चाहिए साले, तोला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। साले कहाँ लगे वीआईपी खानदान के आदमी, नकटा साले शरम नहीं लगे। हट। ये साले ढोलढोल के घमंड ला देख तो, जयराम बस कहे हो भाई, एतका पान सुनाइस हे, एतका पान सुनाइस हे, साले ला मोला का बताओं यार मैं, हाँ? मन तो अइसे करत हे साले के मुंह ला पिचगोल दंव, लेकिन का करबे, बड़े आदमी हे। पाँव परत हों दाई, कहाँ गे रहे वो? खुश रह बेटा। कहाँ गे रहे ते हा? ढोलढोल नंगा रहे बेटा। अरे ओखर बात ला का कहिबे वो? त का करंव? डोकरा ह बीमार पर गे हवय, अउ पैसा कौड़ी ह नइ हे, त उही ह बड़े आदमी हे। अब एती तेती खोजे त नइ मिलिस बेटा, त ओकरे तीर गे रहेंव, ते दे 10,000 लेगत हंव, डबल ब्याज। इतना घमंड से बोल, डोकरी, डोकरी लगा रहिस। अब का करबे, अपन मजबूरी में सहत हन बेटा। हैं? मैं हा जयराम बस कहे हंव। हाँ। मोके एतका कन सुनाइस हे, एतका कन सुनाइस हे, मन तो अइसे करत रहिस साले के मुंह पिचगोल दंव। का करबे लेकिन बेटा? का करबे, बड़े आदमी हे ना, हाँ। तकरा भाई लग नहीं सकन। नहीं लड़ा पुलिस थाना कर दिही। हाँ। का कहिबे? दाई, एखर घमंड ह कइसे टूटही, तेला एक बार दिमाग म बता दे वो। मोर ओखर घमंड टूटही ना, तभे साले के मजा चखही ओखर। मजा चखाबो। तो महूं सोचत हंव बेटा, एक बात हवय, एकर घमंड के टोरे बर ना, बर्मन के दिमाग ह आही, वो बर्मन नंग मिले ला पड़ही। वो बर्मन भैया का ना? हाँ, वो ह बनाही वो काम ला। बन जाही ना मोर काम? बन जाही, वो बनाही जी। हाँ, चल ठीक हे, त मैं ओखरे कना जात हंव सीधा। जा, हाँ, जा, हाँ, हाँ, जा। कइसे गा? का होगे राकेश, का होगे? अरे, बड़ा परेशान हों गा मैं गा भैया। कइसे गा? अरे, वो ढोलढोल के चक्कर में। हाँ। साले घमंड एतका बढ़ गे हे। अरे, गाली मत दे, मोर दोस्त हे गा, मित्र हे। अच्छा, मित्र हे तोर? हाँ, हाँ। ले, होगे, गलती होगे भैया। हाँ, हाँ। अरे, एतका सुनाइस भैया, जयराम कहे हंव त, हाँ। वो बिचारी डोकरी दाई आय रहिस हे। हाँ, हाँ। मोर डोकरा के तबीयत खराब हे, हाँ, हाँ। पैसा मांगिस हे, हाँ, हाँ। उहू सुनाइस हे। वही डोकरी दाई मोला दिमाग दिस त बर्मने कना मिल कहिके। अरे राकेश, का हे, ओकर घमंड तो बहुत ज्यादा हो गे हे, पूरा गांव भर ना ओकर लिए ना सब एकदम से ना परेशान ओकर घमंड से। ओकर घमंड तोड़ना हे भैया, ओकर मजा चखाना हे ओकर, बस ऐसे, ऐसे। हाँ। ओकर घमंड जब तोड़ना हे कहात हे, मोरे मित्र हे, तो चल मैं ओकर व्यवस्था करत हंव। त जा, ठीक हे? ठीक हे भैया। हाँ, जा, निकलत हंव भैया, हाँ। आओ चंदवा। अरे, आ, आ, ढोलढोल। 1 रुपया चिल्हर सिक्का रहिस रे। आओ भिखारी सुनो। अरे यार, तैं दोस्त हस मोर। हाँ। मैं हाथ मिलाही के करे त तैं हाथ ला, मतलब पैसा दे, तोर पैसा रख यार। अब ले पैसा रख ना, पैसा रख ना। चल रख लेत हंव, हाथ तो मिला लेगा दोस्त मित्र तक। अबे मित्र हंव तो खैर, लेकिन अब औकात अलग हो गे ना बे। अच्छा, अच्छा, अच्छा। अब तोर का भिखारी सन में हाथ मिलाहूं बे? का बे, दू कौड़ी के आदमी परिवार ला पाल नहीं सकत, ते नहीं पाल सकस, एक ठो जुअन नहीं पाल सकस बे, ठक ठक ले साले मुड़वा हस बे। सुन ना, दोस्त ल अइसे नहीं कहा जाएगा, इतना अहंकार, इतना घमंड हे ना, अच्छा नहीं लगा हे। अबे, औकात के रहत ले बोल देथंव मैं, अच्छा, अच्छा ला मोर कर, का चीज के कमी हे तेला तें बता ना। काकरो से झुके हंव का? 8-10 गांव आदमी मन ह मोर परछाईं ला देख के अंते तंते रेंगे ल धरथे। करोड़पति, लखपति। सुन ना। हाँ, बोल ना। तोर धन ह अउ बाढ़ही। हैं? अउ बाढ़ही। मैं देख, मैं पहिली सलाह बताय रहेंव ना, तोर धन आइस तब ना। मतलब ते दिमाग देबे ते अउ धन ह बाढ़ही। तो पहिली दे, तब तो इतना तोर धन दौलत बढ़ी जा, दोस्त भले ते जइसे समझ, हाँ। तेकर नाम से तो मोर कना आथस ना। रहा ने कर। हाँ। तोर दिमाग देख, अउ धन बाढ़ही। अउ बाढ़ही। त रहा ना, कहाँ कहाँ रखूं, कहाँ कहाँ फैक्ट्री उक्ट्री अउ खोले के विचार हे। अरे। रहा, एक सोच तो लेथंव। साले औकात तो बहुत अकन के हो गे। ये धन अउ बाढ़ही किथे, ते श्रीलंका, पाकिस्तान में अउ कुछ खोलों। साले नीचे से नहीं उबर पात हंव। खैर, अब बोलत हस ना, एकदम ज्यादा मत दे बे, सीमा ज्यादा हो गे हे। हाँ। सुन ना, मैं का कहत हंव? हाँ। मोर जइसे ना, हाँ। तहूं पहिली भिखारी रहे। अबे, औकात से ज्यादा बात मत कर। बोल, अब दोस्त तो निकल गिसे। नहीं तो क्षमा चाहत हंव, क्षमा चाहत हंव, हाँ? क्षमा चाहत हंव। अबे, काकर से बात करत हस बे? अब दोस्त तो दोस्त तो बहुत समय कर, दूसरा रहितिस नहीं, साले कनपट वनपट ला दे देतेंव। साले 10 गांव गौंटिया ते भिखारी वाले शब्द डाले ते डाले कइसे बे? ले ना, होगे गलती। तो का औकात हे बे? ले ना, नहीं, माफी मांग, माफी मांग। ले, गलती हो, गलती हो। ऐसे, ऐसे बोल। हाँ, सुन ना दोस्त। हाँ, बोल। ए, ताबीज ला पहिनबे कि नहीं पहिनस? ताबीज ला पहिन लूहूं, लेकिन इतने ही ज्यादा ओमे शक्ति मत दे देबे कि धान पान ला अउ सोना चांदी गहना गुटी संपत्ति ना ते संभाल भी मत सकों। बांटे ल पड़ जइसे का दादा? अरे, आजकल चोर ढोल ला जानथस जी। तैं चिंता मत कर, कुछ नहीं लगय, तोर धन बढ़ही, तैं टेंशन मत ले। धन बढ़ही ना? हाँ। हाँ, देखा तोर ताबीज ला। ओला कइसे करथस? अरे मैं कुछ करके देहूं तब न तैं यार। अच्छा, फूंक झाड़ के दे। फूंक झाड़ के, हाँ। ले जल्दी से फूंक भेज, मोर ऊपर टाइम भी नहीं है। जल्दी से कर। जइसे मैं कहूँ तइसे हो जा भगवान। 10 करोड़ 95 लाख 61, ए काय बे? ये तो देत हंव, पहिनबे त पहिन ले ला। हाँ? गला म बुलका। चिंता मत कर। धन है? धन दौलत तोर बढ़ही अब। बढ़ही ना? हाँ। अच्छा। 10 मिनट के बाद ना, हाँ। सब पता चल जाही। जा। ऐसे का? जा, जा, जा। ले, ठीक, चलत हूँ। जल्दी जा। हाँ। निकल, निकल, गलती हो गई, तोर भिखारी कहि परे। ना, ये दो कौड़ी का औकात आदमी के बीच करी। अब जा साले, दोस्त जइसे तैं एकदम उल्टा सीधा कहाथस। 10 मिनट के बाद बेटा, जब बनाय ल जानथंव ना, बिगाड़े भी जानथंव, चिंता मत कर। तैं जा, मोरे पास आबे 10 मिनट के बाद। ये साले 10 मिनट होय हे, माथा भुन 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 करत हे। संपत्ति हा कोई ज्यादा लोड तो नहीं लेत हे। चल तो एक कन वो बर्मन कर, अउ मोला जान दे एक कन। हाँ, आ जा, आ जा, आ जा बेटा, आ जा। आओ मेरे दोस्त, मेरे जिगर के टुकड़े। और दोस्त सुनाओ, का हाल चाल, सब बढ़िया बढ़िया? वो का है ना, हाँ। अब ना मैं जइसे कहेंव तइसे करबे। हाँ। हाँ। काहे जानथस? हाँ। वो है ना, मोर मित्रता के असर है, मित्रता दोस्ती के। सब बढ़िया ना? अउ सब बढ़िया। सुन ना। 10 मिनट बाद तैं आगे, तुरंत मैं कहेंव तो 10 मिनट बाद आबे। वो का है ना? अब सुन। सुन ना, हाँ, बोल ना। अब तैं ह, चल चलते हैं गली डहर। हाँ। चल, चली दोनों कोई। अरे सुन ना यार, का सेती आय हंव, जब मैं इति ले गेंव ना, त ते 10 मिनट बाद मोला ना कइसे एक तरफा लोड लगिस हे, अइसे लगिस हे कि संपत्ति ह बहुत ज्यादा होत हे का? अइसे? अइसे करके त एकदम ज्यादा संपत्ति मत रहे दोस्त, अइसे ढंग के। सुन ना, सुन ना। वो है। अब एक काम कर। हाँ। चल चली गली डहर। हाँ। मोर संग में तोला घूमे कोई तकलीफ नहीं है ना? नहीं, अरे का तकलीफ है भाई? मैं, देख, दोस्त, मैं गरीब आदमी। हाँ। मैं भिखारी, मोर घर देख छत का कुरिया। हाँ, हाँ। तो चल चलते हैं। मोर संग घूमबे ना? अरे चल ना, हमर घर डाले खा पी लेबे। चल, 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 ले चल रे भाई, चल, चल, ले चल। सुन ना। हाँ। यार। हाँ। वो देख, टूरी आत हे। कहाँ बे? अरे हाँ यार। हाँ। वो मस्त पकड़बे उकड़बे ना, तोरे लायक है ना। गऊ। पैसा वाला कोई काम कम नहीं है। गऊ। अरे तो कोई डरता चिंता जाओ। मत, तुम डरते तो जा, मैं नहीं रहो, जा, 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 जा। अरे मोर जानू, मोर जिगर के टुकड़े, तोला नहीं छोड़ सकों रे मोर गुलगुला। आयो रे माँ। लोगन, तो छोड़ मोला। एतका टाइम ले तोला देखत हंव, तेखर मतलब चल हट दे ले। अरे पगली, तोला दिल से चाहिथों रे, तोला मया करथों रे, तोला छोड़ों भर नहीं रे। ए दे, ए दे, ए दे। तोर समझ में है? सोघा कहाँ के, कल भुंजवा दे तो तैं। का होगे, काबर मारत हस? देख ना दाई, अब मैं रेंगत रेंगत घर जात हूँ, त मोला मार छेड़त हे, मोर हाथ ला पकड़त हे, चूमे असन करत हवय, एको कनी के लफकथे। ए लेडीज ह तोला मारत हे त तोर इज्जत ह बढ़त हे अउ, हैं? एतका पानी इज्जत वाला होय हस तैं, हैं? दादागिरी करत रहे गाँव म, चीज वाले आ कहिके, अउ ये लेडीज ह तोला भादा भाद पीटत हे, एतका बर तोर इज्जत ह बढ़े, अतका अउ मारे रहिते रोगहा ला। एकर तो या तो ज्यादा ये करत हे तेन। काय भाई? सुन ना। ओए। हाँ। एक झापड़ मार देबे। डोकरी ले एक झापड़ मार दूँ। मार दे, जान, मैं था, चिंता मत कर। गऊ। आय? हाँ, बहुत घमंड एकर। हाँ, एकर घमंड। ये कइसे करथे दाई? ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। मार पीट खा के का? हाँ यार। सुन ना, यही तोर बहिनी छेड़त रहिस हे। हाँ बे, मैं तोर बहिनी ना छेड़त रहेंव त मारिस ओकर भाई। कइसे मोर बहिनी छेड़त हे बे? ये दाई बा, ये दे, ये दे, ये दे, ये दे, भाग, भाग, ये दे, भाग। ये दे। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। सुन ना ढोल ढोल, एक काम कर, हाँ। बहुत मार खा ले, पूरा देख, पूरा गली, पूरा देख, पूरा देखत, पूरा महिला मन सब देखत हे, कितना बेइज्जती होथे तोर। हाँ। अब तो कभी घमंड मत करबे, हाँ। धन के ना कभी घमंड मत करबे। हाँ। तैं घर जा, तोर बाई कना जा। जा तो भाई। जा, जा, जा। भैया। हाँ, जा, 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 जा। हाँ। अबे। ते कैसे लफड़ी लफड़ी आथन का? अबे, मोर से ज्यादा चिल्लाए मत करे कर, समझ गेस? हाँ। ते चिल्लाए मत करे कर। हाँ। साले ला, बैठ, ए, सुन तो, ए, पीठ एक कन फूल गे का, कपड़ा लुचा, ए दादा। कैसे कोनो जगह मार उठाए हस का? ओ, हल्का परे हे डहाने कंगू। कोन जगह? ए, कनिहा परे हे कंगू। सीधा बैठ पहली। त ये बता, ते तो कभू एतका दिन में कहाँ दारू उरू नहीं पियस ना? हैं? 3-4 साल हो गए मोर शादी हो गए, एतका दिन में कभू ते दारू पियस, अउ आज काबर पियस तेला बता। अब मैं पिए हूँ दारू। काबर? मैं पिए हूँ। काबर? नंगत पारा के बस्ती के मन ह नंगत मोला मारत हे, त दरद में मैं केंघर गेंव कि ए दादा, दारू पिए। आज ते मार खा का है? नंगत मारे, टूरी ल किबे, टूरा ल किबे, डोकरी ल किबे, गोड़ हाथ पस्त हो गे। टूरी जग मार खाए हस? टूरी नंगत ढकेल ढकेल के दिस हे। त ते टूरी जग काबर मार खाए हस गा? अरे मैं नहीं जानूँ ये सब चीज ते में। छेड़े वेड़े हस का? मोला कोई होश नहीं है, कोई पता नहीं है भाई। मतलब बिना होश के ते मतलब छेड़े छाड़े हबे, तेखर सेती तो टूरी तोर कुटेल ही, जबरन तो नहीं कुटेल है। आज तैं हा बहुत घमंड करत रहे ना, आज तोर सब घमंड हा चूर चूर हो गए। मोरो बर घमंड करत रहे, गरजत रहे, अउ बाहरो बर गरजत रहे, यही वजह से तोर घमंड ला उही मन टोरिन ही। अउ ये बता, हाँ। ये ताबीज का है? हाँ? कहाँ के? एला? कोन दे हे? एला, वो चंदवा बर्मन दे हे। चंदवा? वो बर्मन, बर्मन चंदवा। वो करिया सन, हाँ, चंदवा हे तेन हा? हाँ, हाँ। उही दे हे? हाँ, हाँ। त काबर पहिने हस तहाँ? उही पहिन ले किहिस। पहिन ले किहिस? हाँ। चल त लेगबे ओकर घर। हाँ? चल ना। चल। चल, उही दे। चल। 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 ए चंदवा। ए करिया चंदवा, एती बाहर निकल जल्दी। अरे का हो गयो? ए, निकल बाहर गोतनी, जल्दी। का हो गयो? ये बता, ये का मोर गोसइया का चीज के ते ताबीज उबीज पहिनाए हस? सुन, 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 हाँ? पहले मोर बात ला सुन ले। काहे त जगह जगह गांव भर ना अहंकार कम कोई डोकरी, कोई अइसे, कोई पैसा दे, कोई खेत ला रजिस्ट्री कर दे, कोई लइका बीमार, इतना कन धन हे तोर काबर हवय? भलाई कर बर दे मालिक ह। हाँ। अउ सुन, हाँ। गांव तोर सब मारे न, तेकर वीडियो बनाए हे पूरा। हाँ। जगह जगह। अगर ते ताबीज ला निकालहू ना, हाँ। तो पुराना ढोलढोल बन जाही। भाभी, हाँ। समझात हँव तहूँ ल सुन। हाँ। जो बात है ध्यान में रखबे। हाँ, भैया। अहंकार घमंड किसी से नहीं करना है। हाँ। ले निकाल ले, निकाल ले। ये निकाल दे। हाँ। चलत हन भाई। सुन ना। हाँ। बढ़िया, बढ़िया। अब कैसे हवस में? ठीक है? बढ़िया। और सुन ना, हाँ। बढ़िया रहिबे, गांव बस्ती में मिल के रहिबे, सब कर इज्जत करबे। हाँ। और सुन बतात हँव। हाँ। नहीं तो एती तेती करबे, सब वीडियो देखाही। हाँ। सुन ना, जो का का मार खाए दुनिया भर के तेला, ठीक है? हाँ। हाँ। अहंकार नहीं करना है जीवन में। हाँ भाई। घमंड नहीं करना है। नहीं करना है। ठीक, कितको धन हो जाए। हाँ। सब ला भलाई करके रहना है एक साथ। हाँ, चल, ठीक है, चल, जाओ। चल, बाय। चल।